तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी, हम आज के वीडियो ला करथन भाई शुरू। और आज हम बात करबो यार एक नवा ट्रेलर के बारे में, जो छत्तीसगढ़ी सुंदरानी फिल्म प्रोडक्शन हाउस में एक ठक नवा ट्रेलर आए संगवारी, जेकर नाम हरे यार एमए प्रीवियस। जो भाई यार अपन बोल सकथन कि जो मन कुरैशी के साथ मिलके बनाए रहिन प्रणव झा और राज वर्मा, वही मन ये फिल्म ला डायरेक्ट प्रोड्यूस करे हैं भाई। जो यार अपन बोल सकथन कि यार जो अपन सबसे ज़्यादा सुपरहिट छत्तीसगढ़ में मन कुरैशी जो दे रहिस भाई, वो है यार BA first year, BA second year और बीए फाइनल ईयर। तो वही डायरेक्टर प्रोड्यूसर मन मिल के नवा पिक्चर लावत हे, जेकर नाम हरे एमए प्रीवियस, जेमे भाई अपन ला यार मेन लीड में अपन राज वर्मा और दीपक साहू देखे ला मिली भाई, जेकर भाई यार अगर ये कहानी के इर्द गिर्द घूमत रही भाई, वो स्टोरी हरे यार सरकारी नौकरी, ओकरे आसपास ऐसे फलाना ढिमकाना लड़ाई झगड़ा जितना भी है, वो मतलब यार सरकारी नौकरी से रिलेटेड ही रही भाई। बेसिकली एकर थोड़ा सा ट्रेलर के बारे में अपन रिव्यू कर लेथन भाई। तो एकर ट्रेलर में यार दिखाए ये जाथे कि जो हीरो रथे भाई यार, वो हर भाई कहीं पे लड़की देखे ला जाथे और फिर वो जो ओकर दाई बाप बोल सकथन भाई, ओमन ला का रथे यार, एके डिमांड रथे भाई, अगर लड़का सरकारी नौकरी वाला है तो तबे हम भाई यार लड़की ल देबो कहिके। तो वही यार वो लड़का हा मतलब इते उते मतलब पढ़ाई ऐसे स्ट्रगल करत रथे कहना है। ओकर बाद भाई यार ओकर ज्वाइनिंग लग जाथे ओकर कॉलेज में, शायद से वो टीचर या प्रोफेसर भाई यार, वो हर मतलब पोस्ट में वो मतलब मिलथे कहना है ओला। तो ओकर बाद भाई जो लड़की वाला मन यार जतना भी लड़का देखे ला आथे ना, सब झक ला वैसे ही बोले रथे, अगर सरकारी नौकरी करही तो तब जाके हम ऐसे मतलब बेटी देबो कहना है, लड़की देबो कहना है भाई। तो वही चीज़ ला यार सब झक के जब दो झक शायद से मतलब वो लड़की देखे ला आए रथे तो दोनों झक ला बोले रथे शायद से, और एक झक के सरकारी नौकरी लग जाथे ते दूसरा के गला लग जाथे। तो मन बोलथे यार ओकर जाके मतलब हीरोइन ला कि मोर गल तो सरकारी नौकरी लग गे, असने बोले रहे ना जब सरकारी नौकरी लगी त तब आबे मतलब ऐसे लड़की देखे ला ऐसे वैसे बोल के भाई। तो एकरे कारण यार पूरा फिल्म में शायद से एक्शन वैक्शन लड़ाई झगड़ा जितना भी है होने वाला है। बाकी यार एमे जो अपन सरकारी नौकरी ला एक्सपोज करे के में कोशिश करे गे तो बढ़िया है भाई, क्योंकि यार अभी के डेट में ना भाई हर कोई आदमी यार सरकारी नौकरी नहीं मिल सके भाई यार। तो ऐसे मुद्दा वाले मन उठाथे तो सैल्यूट है। बाकी फिल्म में यार थोड़ा मोड़ा दीपक साहू के कॉमेडी उमेडी देखे ला मिली जो बहुत बढ़िया है। वो यार मस्त में एकदम रोमांस वोमांस रोमांटिक वाला फिल्म दीपक साहू यार मस्त कर लेथे, एक्शन भी तगड़ा ही कर लेथे भाई। और ये पिक्चर आने वाला है यार 7 नवंबर के, जस्ट ये बोल सकता 2 दिन बचे हैं भाई बस। बाकी यार फिल्म के ट्रेलर उलर सब मस्त लगिस और गाना वाना भी एकदम तगड़ा लगे है भाई। तो तुमन से रिक्वेस्ट है भाई लोग यार, अगर अच्छा वच्चा लगिस तो मोर वीडियो ला मतलब यार तुम सपोर्ट वपोर्ट करे करो भाई, और 7 नवंबर के पिक्चर देखे ला जाना जरूर है भाई। तो आजकल थोड़ा सा मोर वीडियो ह लेट में आवत है संगवारी, काबर कि थोड़ा सा मैं काम धंधा में कुछ ज़्यादा ही ध्यान देता हूँ यार, काबर कि यूट्यूब से यार कुछ 1 रुपया इनकम ही नहीं होते, कैसे करबे भाई। तो आप मन से यार थोड़ा सपोर्ट वपोर्ट बनाए करो, वीडियो ला यार शेयर वेयर कर दे करो। बाकी ट्रेलर यार जबरदस्त है, बढ़िया है, एवरेज है, बहुत ज़्यादा एकदम हार्ड लेवल फाड़ू लेवल नहीं बोल सकन, बाकी यार ठीक है, एवरेज हरे। और दूसरा वीडियो भी जल्द ही आने वाला है संगवारी, तो ओकर बर तुमन ला वेट करो यार। तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।